ल्या दे ना यार, 2 घंटे लगा दिए एक चाबी लेके आण में। मेरे तरह किते बताओ किते पकड़। एक काम करिए, वो एटीएम रखा है, रपिये कढ़वा लिए। क्यों, ये क्यां में जरूरत पड़ गई? अरे मन्ने कोन जरूरत है, अशोक ने दे दिए। अशोक ने क्यां में चाहिए है? कसूता काम सै यार, खेती खाती में सौ जरूरत पड़े है, खाद लेनी होगी। फेर श्यान करे है, खेती करे है तो इतना रुपया कमाता भी होगा उसमें। के बात है, कमाता होगा तो 6 महीना में फसल आओगी यार, इब्बे मिल गए के रुपये उसने, लगाण खातर भी चाहिए किमे। तो हमने ठेका कोन ठा रख्या, तीसरे दिन हाथ फैला दे है, कदे मन्ने खाद लेणी है, कदे मन्ने बीज लेणा है, कदे स्प्रे लेणी है, खून पी राख्या है। तो आराम तै बोल ले, न्यू क्यों बोलण लाग रही है यार? ठीक बोलूं सूं, सुण लेगा तो बढ़िया सै रे। अधर तो कोनी पड़ते रुपये, कमाणे पड़े हैं, खून पसीना एक करणा पड़े है। अच्छा, फिर के हो गया? वो कोई पड़ोस का आदमी सै के, सै तो घर का ए माणस है, भाई ए तो है। हाँ, वो 6 महीन्यां में फसल आवै सै, जब रुपया है, कदे हाथ पर धरया है 1 रुपया भी, खर्चा ए कोनी गिणवाता है उसका। भाई, करड़ा काम सै, पैसा के पीछे पड़ रही है, यो ना जाण लाग रहा, कित तै आवै, पड़ोसी गेर ज्या तेरे, या तेरे गाम तै लेके आवै है। अच्छा, तो इब इस चीज का भी स्यान रह गया, किल्ले दे राखे हैं ना बराबर के बोण खातर, कौन सा हमने उनके ऊपर कब्जा कर राख्या है? मैं न्यू कहूँ कब्जा कर राख्या है, हरदम बातां ने ना उल्टी लेके जागी, सोच समझ लिया कर थोड़ा बहुत। मैं तो सोचण लाग रही हूँ, पर तेरे दिमाग में कोनी घुसड़ती ये बात। देख, इसने आदत हो गया फैलाण की, समझ गया? अर इन्हें थोड़ी बहुत जिम्मेदारियां का एहसास ना होण देगा, इतने ये न्यूए तांडव करेगा। मनीता, कही उस तै जाया करे जिसतै उम्मीद हो, वो और किसे ने कोनी कहंदा जाके। ओ ले, या कसर रहगी, जब उसने बेरा है घर में फ्री फंड के मिलण लाग रहे हैं, बाहर तै ल्याओगा तो रुपये देणे भी पड़ेंगे, और आजकल तो बिना ब्याज कोई कोन देता। तो मतलब ये मैं ब्याज ले आऊं उस पे? मैं सिर्फ तने इतना कहूँ हूँ, अगला ने न्यू समझा दे, न्यू कह भाई अपना खर्चा खुद चला, हमने ठेका कोनी, ब्याह दिया थ्या दिया, बराबर का हो रहा है वो। अरे तो ठीक सै, वो मैं कर लूंगा, बात बाद की बात सै, तो दे दिए उसने एक बार, ये मैं ना खड़े दूं। अरे पेड़ बो रखे है के, तोड़ तोड़ के, झोड़ झोड़ के, पत्ते कोनी वो, अक उसका हाथ में थमाई जावांगे। लुगाई, कसूता काम कर रखा तन्ने तो भाई। कर रखा है, ले जा, और रोटी पहुंचा दूंगी मैं अपना पूरा ही। आई माँ। हाँ। जेठ जी न्यूए चले गए, बोले भी कोनी तेरे तै। एक ही में कह दी होगी उसने, तन्ने बेरा ए सै, सवेरे सवेरे मूड खराब हो रहा होगा। ज्यां तै कोनी बोल्या हो, और तो के बात हो उसका, तन्ने बेरा ए सै। मनीता ए, कर देता साला तू रही। ले पाणी तो पी लूं, सिर में दर्द हो रहा है। चाय बना दी? ए, ना, चाह ना, रहण दे, सिर दुखे सै। हाँ। हाय, के बात होगी? वो विक्की सुसाया जा था जमा, बोल्या भी कोनी रे। के बात होगी के? तो माँ, काम का टाइम सै, अगला ने जाणा था, चल्या गया। बेरा ना जीजी, छो में हो रहा था किमे। होवेगा, ये घर में कुछ लोग रहवे इसे हैं, जो सवेरे सवेरे उठते माथा लाग गए हैं। मतलब? ये तो के हो गया ऐसा, किमे बताओगी? होणा के था माँ, लोगां का कमाणा तो बस का रहा कोनी, आराम का चाहिए। किसने कहण लाग रही है, हैं? काम तो सारे करां हां, एक मेहर तेरा सुसरा ठाली बैठे ना, हमने कहवै सै के? और के बाण हम खेत में करके आण लाग रहे रे? हाँ, उड़े तो बड़ी फली फोड़ के आवै सै, खेत में करके आण लाग रे। और जिसा वो बार बार हाथ फैलावै सै, के बात है? उसने नू कह दे, अपना कमाओ और खाओ, हमने ठेका कोन ठा रखा दुनिया का। तो कमाण तो लाग रहे, और किस तरह कमाया करे? के कमावै है? खेत में तो क्यों रहा है बेचारा? अच्छा, फिर स्यान करो हो। मनीता। तो स्यान करो हो। तो फिर नू क्या तो कहण लाग रही है तू? कहूंगी, आज मन्ने 1000 दे दे, आज मन्ने 5000 दे दे, आज मन्ने 20,000 दे दे, के बात है? ये तो के बात होगी, खेती में लांदे होंगे। कमा के देओ हो ना तो स्यान कोनी करते, घर का खर्चा हम भी चलावां सां। हाँ तो हम भी चलावां बराबर में खर्चा सारा, ठाली कोनी बैठे। लागे तो मन्ने इसा ए है, ठाली बैठे हो ना, तो इतना जमीर हो थारे और इतना ही नोट कमाओ हो, तो फिर हाथ फैलाण की तो जरूरत ही नहीं पड़नी चाहिए। माँ समझा ले इसने, बहुत घणी बोलण लाग रही है, पड्डी तो के सर पे चढ़ के नाचेगी। तू चुप हो जा, मैं करूँ बात। मनीता, काम तो ये भी करें खेती का, भाई नू सै, इनकी आमदनी 6 महीना में एक बारी दिखे सै, विक्की आली तनख्वाह महीना की महीना आ जा सै, ज्यां तै, और काम तो हमें मिलजुल के ही करया करें सैं, नू लड़ाई कोनी करया करें। मेहनत तो माँ सारे करे हैं। हाँ, हाँ, सारे करे हैं। ऑफिस में बैठ के कर ले कुर्सी पे। हाँ, वो कुर्सी न्यूए ना मिलती, तू तेरला ने बिठा दे ना कुर्सी पे, के फली फोड़ के आओगा? ये डट जाओ। डट जाओ ना है माँ, अपना खर्चा अपना आप चलावांगे, म्हारे तै चवन्नी मांगण की जरूरत कोनी, दो पीसे कोन जुड़न देंदे। ये तो क्या बात होगी, वो घर का खर्चा चला ले है। सुणे, ये हमने जरूरत कोनी, समझ गई? आधा बाटा ले सकां हम ही। हे भगवान, ये खेती कर ले, वो नौकरी करे, बात तो एक ए सै, घर चालना चाहिए किस तरह भी, ना आज मोल लोगे, वो वारा टोटा ऐसा पड़ जाएगा फिर। माँ, ये तो थारे समझ में कोनी आंदी, कम से कम छोटना तो नू तो बूझ ले, नू कह के बात भाई, 5 रुपये बचाओगे अक ना? आए तो वो कित ले जा सै, हैं? 6 महीना में जो आवा है फसल का किमे आना पीसा, वो घर में ही देता होगा, बाहर तो गेर के आवा कोनी किते। हमने तो आज सी देख्या ना माँ, कदे तो कह दे है बारिश घणी होगी थी तो खेती खराब होगी, कदे कह दे बारिश कोनी हुई तो खेती जल गी, कदे किमे, रोज के बहाने रहवा है। तो नू कहा करे हैं, खेती का तो इसा काम है, यो राम के बेरा थाली में गाल्या गुल्या खोस ले उल्टा, के कर ले फिर? यो के बस का सै किसे का? ना बस का ने, तो म्हारे भी बस का कोनी माँ। समझ गई? और माँ ने तो दोनों बेटे एक जिसे होने तो चाहिए। मन्ने तो बराबर है, कौन सा द्वेष करूं हूँ मैं? करण लाग रही रे, एक ने तो छाती का लगा रही है, दूसरा नू कोन देखती। सवेरे लिकड़ा तेरा बेटा, रात के 10-10 बजे आके बड़ा है। बेबे, थारा मन का भरम है ना, मेरे पर लिकड़ा कोनी। हाँ, ठीक सै, दोनों मन्ने जाम राखे, ऊपर तो ना पड़ रहे वे। तो माँ ठीक सै, हम कोन देवां 5 पीसे भी। या नलकी भी वेल्ड करवानी पड़ेगी इसका, से इतना इकट्ठे ही इसको बांध दे तो कि ठीक हो जाएगी ना, टूटेगी। अशोक। बाबू। हाँ। अड़ै के करण आ गया तू? मैं तो आ गया देखण नै, इनकी क्यों लाग रहा है? देख, ये हालण लाग रही है यार, ये लकड़ा की। अरे हालण लाग रही थी, मिस्त्री पा ले जी, वेल्डिंग आला पा। ये तेरे पा ठीक हो सके। वो तो कोनी, और नहीं टूटेगी और किमे कोनी। आज कोई आओगी बरसात तो यो तो आधा धरती में चल्या पाओगा। अरे तो इब्बे इनका काम भी कोनी। एक बात बताऊं, हाँ। इब्बे तो गेहूं और सरसम लामणी आऊंगी होली पे, वो कटे पाछे फिर किते बुआरा होगा, राम बरसेगा, जिद बाजरा बुएगा। बाबू, अपना राज ने संभाल के रखांगे ना, जिद यो आगे काम देगा, और जब न्यू खोया खिंडाई कर दी, तो फिर किमे काम के कोनी। या बात तो ठीक सै बेटा, अक संभाल के रखेगा, फिर नू सै, ये घर ने ठीक होने वाली चीज कोनी, मिस्त्री बिना ठीक कोनी, तेरे पा वेल्डिंग मशीन ने, को रास ने, की ढाल ठीक करेगा बता? ठीक है, जोड़ ले जाऊंगा, कोई टेम लगेगा जिद, फिर मन्ने तो खेत में भी जाके आना है ना। अरे खेत में तो एक काम करते ना, चोखी याद दुआई, मैं भी चलूंगा, कई दिन हो गए, गेहूं सरसम किसेक सैं? अच्छा, बढ़िया खड़े हैं, ठीक है। और तू क्या करेगा बाबू? अरे चाल पड़ूंगा, उरे ठाली पड़्या रहूं, हैं, ताश आले धोरे बैठ जा, के किसे पा जा बैठूं, वो टाइम पास होने, बाबू बेटा है ना, दोनों बतलांदे बतलांदे चाल पड़ांगे, खेत भी देख आवांगे। ठीक सै बाबू, कहे बात मानो तो आज कोन तम चालोगे। अब न्यू मैं न्यू कहूँ, चालती चालती सांस चढ़ जाएंगे, 1.5 किलोमीटर पड़ा खेत। पर इसा बूढ़ा कोनी होया सूं तू सोचा इसा, मैं इब भी 4 किलोमीटर पैदल चाल सकूं तेरे बराबर। हाँ, अच्छा खाएड़ा बाबू, जवानी में क्यों कोन चाल सके, फिर म्हारा सांस चढ़ जाए हैं। हाँ, फिर मन्ने नू कह सै, तेरे पा चाल्या कोन जागा, आप आली कोन बतावे, बाकी मेरे पा कोन चाल्या जा बाबू। हैं? ठीक सै वो। अरे पाई तो चालो कोन तमी। पाछे ले चालूं, वो विक्की आ जाए ना मोटरसाइकिल लेके, उसे बैठा ले चालूं तमने। अरे की मोटरसाइकिल करेगा, पाई चाल लांगे, देही ठीक रहेगी। ये मोटरसाइकिल आप बैठ बैठ के देखिए, पेट किसा हो रहा सै। तो बाबू काम कितना हो जाए है, किते घास की भरोटी, किते जई काटनी, किते डांगरा की सानी काटनी, ठीक है। अरे वो खेत में काट ले आऊं मैं तो बढ़िया हो जाए काम, उठे गंडासा इसा लगा दिया, सुथरा काम हो गया। सही हो गया, उड़े अपना काटे और उड़े गेर दे, हाँ। हाँ, बढ़िया काम कर दिया यो तो तने। अरे नू तो समझदार सै तू, और देख सारे समझदार सां, आप ही तो सै ना, तीनों बाप बेटा दोस्त बरगे सां। हैं? बाबू, मैं तन्ने कहूँ, किसे किसे घर में ना इसा सलीका है, सबका कोनी, नहीं तो आधा तै ज्यादा देश का ना खुंड बाजता पावे है। खुंड, अरे को बाप बेटा ही बना ने, को सासू बहू ही बना ने, को धणी बीर की बना ने, भाई, जमाना बेरा ना किसा आ गया। ठीक सै बाबू, काबू साचा अर झगड़ा झूठा होया करे है। अरे ठीक सै भाई, नू सै अपने बंधी बुआरी सै ना, वाए ठीक हो सै। ठीक सै, अरे ले चाल फिर, चालना है तो फिर चाल खेत में। रस्ते में किमे रोटी पानी खाई सै ना? आके खा लेंगे, ठीक है, किमे किमे करके आए थोड़ा बहुत तो। आके खा लेगा। उठे डांगर खेत में बांध रखे, उन्हें पानी प्या दूंगा उठे। अरे मन्ने बेरा, उड़े शलगम मूली बो राखी सै, अर वो गाजर उन नजर आ जाके। ठीक। चल, चल। आ जा तो। मैं भी खाऊंगा। ताई राम राम। ठीक सै के? बढ़िया ताई, आप ठीक सो? ठीक सूं मैं तो। मन्ने सुनी थारी भैंस दूध दाध देवे है। सुनी की, दूध तो दे सै। फिर ताई म्हारी भैंस नाटगी, म्हारा दूध दाध बांध लियो और लासी भी दे दिया करियो। ले जाइयो, तेरी माँ ने कही है के? अक नू आ गया तू। मेरी माँ कहोगी जब ये बंधवाऊंगा दूध तो, थम कान ने रुपये मांगोगे, मैं रुपये कित ते दूंगा फिर? या बात भी सही कहो है। फिर के बेरा मखा तू आ गया, तेरी माँ कोनी आई, के बात, टेम कोन था उसने? काम लाग रही सै, घणा ए काम सै, तने बेरा है ने। ना, मन्ने के बेरा, हमारे घर में के काम सै, तो इसी बात करण लाग रहा छोरा। या बात तो मन्ने तेरी सच लाग है, इस हिसाब ते देखी कुकर बैठी है माला मूला पहर के। के बात, माला पहरी तोड़ के भाजेगा? एक बात सै छोरा, तेरी सोना पे बहुत निगाह जा सै। ए ताई, तने माला पहर के भी झूठ बोल दी, मन्ने सब दिखा सै, क्या की सै, क्या की नहीं। क्या की है फिर बता? ले, एक तुलसी की है और एक मणिया की है, मन्ने बेरा कोनी, तिगडाना मेला भर रहा था, उड़े ते ल्याई तू। ओ, आया तिगडाना आला, ये तो चल सै लाल मणि, ये तो नकली सै, ये सोने के सै, कदे भरम में रह रहा वो। झूठ ना बोला, 25 की दो बेचे था मेला में। हे भगवान, फिर ल्याया क्यों, तेरी माँ ने परा दे रे। हम ना पहरया करां नकली, हम तो असली पहरया करां, तन्नै बेरा कोनी। अच्छा, नकली ला रह्या के इसनै? बेरा कितने की बण रही है? ए ताई, तू चाल, शर्त लांदी हो तो मैं इबे सुनार कै लेके चालूं। चाल नै फिर। और फिर एक बनवाणी पड़ेगी, जै झूठ पाई तो या। हाँ, झूठ पाई तो बनवा दूंगी यार, जो साची पाई तो तन्नै एक और बनवाणी पड़ेगी। चाल ताई, दूध दाध तो पाछै बांधांगे, तू मेरे गेल एक बार सुनार कै चाल, मन्नै दाऊं बेरा है, ये सांझ के टाइम 25 की दो बंडै थी। चाल फिर चालांगे। ताई, सुनार कै तो पाछै चालांगे, तू नू बता, अपणा उसनै जहांगीर नै ब्याह कर लिया, तू आई भी कोनी। जहांगीर कौन पैदा हो गया इबे? जहांगीर, अच्छा, तन्नै बेरा कोनी था उस नाम का। वो साकिब, अपणा अब्दुल अंकल आला छोरा। यार, न्यू कह साकिब, कद कर लिया ब्याह? ब्याह तो तन्नै बेरा ही कोनी, 1.5 महीना हो लिया। 1.5 महीना हो गया? और के? भाई, मेरे तै तो नौंदा भी कोन दिया यार। नौंदा ताई थारै आया होगा, नौंदा तो मैं खुद दे गया था, नाई गेल आके। बेरा कोनी भाई, फिर मैं किन्नै जा रही होंगी तो। सही कहा ताई, और यो तो नुकसान हो गया, थमनै मेल छोड़ दी। नुकसान के होता भाई, ये बिना बेरा तो मैं के करूँ, क्यूकर जाऊँ? कोई ना, तू मेल ना छोड़, और किसे दिन जिमा देंगे तन्नै तो। और ना बहू भी इसी ल्याया है सुथरी। अच्छा रे। और वो खुद देख के काला भांड है। माणस का के काला अर के भूरा, बावली बूच, न्यू कोन कह। और तो थोड़ा बहुत तो वो के करा, उसका चून मार के टोहणा पड़े, और बहू इसी ल्याया है, अंधेरे में पलके मारै है। सुथरे तो माणस में गुण होया करै, ठीक है, रंग भूरा होण तै कोई सुथरा कोनी होंदा। ताई, मैं सुथरा भी हूँ, भूरा भी हूँ, गुण भी है। तेरा ब्याह करा दूं, हैं? मन्नै ना बोलण दिए तू, और इब नाट भी गई, बूझ के ना खुद ही। कड़ै नाट गया का तो बोले, सुणूंगी तेरी, बता। दाऊ बड़ जे इसका मैं। फोड़ेगी के इसनै? तन्नै के दिक्कत सै? मन्नै दिक्कत या सै, भांडे तो जूठे पड़े हैं और तू इसमें लाग रही है, और काम कोनी? तो तू के करै थी? तू मांज लेती, मन्नै रोटी बणा दी तो एक आधा काम का तू भी हाथ लगा लिया कर। ओहो, रोटी तन्नै बड़ी बरात की बणा दी, चार टिकड़े घालणे हैं, इन्ने में रोळा पड़ गया के? जाके ना भांडे मांज ले, मेरे मुंह कानी के देखै है। मेरे तै घणे order देने की जरूरत ना है, मेरा जी करेगा ना जब मैं अपने आप कर लूंगी काम। अर मेरे एकली का सारा काम कोनी सिम रह्या, तू भी हाथ पल्ला ला लिया कर। अच्छा, तू एक रह है और तो सारे बैठ के खावैं हैं बस। जाए तो काम में टूट के मरगी दिखै है। देख के तो न्यू ए लागै, जब तो फूलदी आवै है। फूलूं, तेरी ढाल जलती कोन्या मैं, ठीक सै, अर लोग कमावैं सैं, सुथरी ढाल। मेरा भी कमावै है, जे खेती करदा हो अगला। हाँ, खेती करदा हो, जब तो रोणा पड़ रहा है, मैं छोड़ना कोनी। रोणा तो तेरा पड़ रहा है, एक आधा रुपया देणा पड़ जा जब बे। अच्छा, तो क्यों और मांगते हो, भिखारी सो, रोड पे बैठ जाओ कटोरा लेके। बोले मनीता। जबान संभाल के तू बोले। जिठानी लागै तू मेरी। हाँ, तो तू के करेगी? के करेगी? करेगी के? एक मैं अपने काम तै काम हो, और जे इस घर में रहेगी ना तो काम करना पड़ेगा। हाँ, तो तन्नै भी करना पड़ेगा। आड़ै मेरा भी बराबर का हक सै, कदे स्याणी बनती हो। तेरा बराबर का है ना, तो एक काम करे, तू बीच में दीवार खिंचवाए ले, देखी जागी। क्या हो रहा है? जेठ जी समझा ले। उल्टा बोलै है, मन्नै तो न्यू कही थी बस बर्तन मांज दे, न्यू कहा बराबर की हकदार हूँ, और मैं तो कोनी मांजू, मेरा जी करेगा मैं तो वो काम करूंगी। बेटा बराबर की हकदार तो है, फिर इसमें जबान लड़ाने की कौन सी बात आ गई? जी कोई बुलवा होगा तो बोल्या जागा, सीधी सी बात सै। देख लिया होगा, तेरी भी शर्म कोन राखै, जबान एक गाड़ी लिकड़ रही है इसकी। अरे तो एक जनी चुप हो जाया करो, एक बोले तो। तो मन्नै के आंख में आंगली मार दी इसकै? वो भांडे देखिए क्यूकर पड़े हैं, आड़ै शीशा में बड़न हो रही है, बता इसकै। ले, तू क्या करेगी सारा दिन है? क्यों, और कोई काम कोनी मन्नै? के काम करै तू? सुत्ती तो उठै 11-11 बजे। मैं 12 बजे उठूं। हाँ, तो बस तो मेरे तो फिर? की जरूरत ना है। मनीता। भला बड्डे का फर्ज होया करता। अक भाई चल ठीक है, खा लिया पी लिया, अपने धर दिया, छोटे बर्तन मांज्या करदे। आजकल है ना बड्डे नै मांजने पड़ रही है, छोटे नै तार के धर दी सारी लिहाज शर्म है। तू मन्नै एक बात बता, जब तन्नै बेरा हो कोनी कर रही काम, तो क्यां तै उसनै कहवै बार बार? ना तो उसनै एक काम करो, उन्नै फ्रेम में जड़वा के आरती करवा लिया करो रोज। माँ नै कह दे, माँ कह देगी, तै क्यों लठ फंसाण लाग रही है बीच में पड़ के? हाँ, माँ भी लेगी रूसे की उमरा, बेटी, ये तो खेत का भी करै सै, न्यू भी करै सै। माँ नै भी ये बात कही सै, इसे क्यों उमरा लेवै सै? मेरा छोरा तो खेती कमावै सै। मन्नै भी बेरा है खेत में जावै, खेती करै सै। मैं भी नौकरी करूं, मेरे गोड्डे कोन टिक रहे। माँ नै भी सोचनी चाहिए यार ये चीज। कोई कोनी सोचै, तू इस परिवार खातर मरी जा, रात दिन उड़ै काम करी जा, और ये श्यामी तै जबान लड़ाई जावै है। और मेरी बात सुण स्याणा, मैं तन्नै उदन की समझाण लाग रही हूँ, दो आने जोड़ ले, आगे अपणे काम आवैंगे। और ये इनकी न्यू तसल्ली कोनी, कद लात मार देंगे। अरे यार, मैं तो न्यू सोचूं किसे ढाल यो घर बस्या रह जा, नहीं 2 मिनट लाग गई मन्नै तो अलग बैठती आण, इनके पसीने आ जाएंगे सारे के। बस लिया, वो छोड़ना तो इन्नै कति न्यू छाती के ऊपर धर के न्यू हांडी जा है इतनी। अरे इससे मारी मैं कोनी किमे सोच रहा, छोटला है जद तै तो, जब वो बढ़िया सेट होया हो ना, तो मन्नै टेंशन ही कोनी थी किमे। तो आप ही उसनै क्यों सेट करा? और जब तक तू उसके बराबर में खड़्या हो, सेट क्यों होगा? वो तो होए ही कोनी, उसने तो फ्री फंड का खाण ने मिल रहा है। लाग्गै है मन्ने न्यूए, जब तक मैं बैठा हूँ ना, कोनी करे किम्मे भी है। वो काहे नहीं करे? एक गाड़ी जबान चालण लाग रही, न्यू कोनी देखे जेठ खड़्या तेरे धोरे। मैं न्यू कहूँ काहे नहीं करे के, अक छोटना घणा लाडला हुआ है, तो वो ही काम कर रख्या है, वो लाडला बणा रख्या है। तू हांडी जा, कदे बाबू बूझे है, कदे माँ बूझे है तेरे ते धोरे बैठा की नै, अक बेटा तन्ने किसे चीज की जरूरत है, लेकिन ना, उसका अगर कांडा भी चुभ ज्या है ना शौक का, तो भी, "हे, मेरे बेटा का तो न्यू हो गया।" आसमान नै तले गेरण नै हो ज्या ही। हाँ, बूझ ले, ये जब पैसे चाहिए हो जब बूझे है, न्यू कोई कोनी बूझे। हाँ, तो फिर क्यां खातर देणे रे? ठीक सै, देखां। अपने क्यां के खर्चे कोनी? सारा सोचूंगा मैं अपना। हाँ, सोच लेगा तो बढ़िया रहेगा ना, आंख्यां में गूठे दे दे के रोणा पड़ेगा। इनका के सै, फ्री में जो मिल रहा सारा खाण नै। कड़ै चाली? घेर कानी जाके आऊँ एक बार, डांगरां नै पाणी प्या के बांध आऊँ छाया में। इब ताईं गई ए ना सै, मैं खेत में तै भी आ लिया, अर अशोक रह गया उठै खेत में। फिर मैं के ठाली बैठी थी कि मैं काम मैं करूँ थी, और के जाऊँ, इनका 24 घंटे जूता पुजारी रही जा घर में। के हो गया? कोई सुख की सांस कोनी आवे, लड़ाई माची रह सै। अरे एक नै तो ले जा रे। हाँ, लड़ाई क्या राखी सै? काम खातर भी लड़ाई माचा, तू के करे, तू के करे है, हैं? कसूता काम सै भाई, समझा कोनी सके, न्यू दे आए, काम तो कर ले, एक घर का कर ले, एक घेर का कर ले, एक घर का। समझाण नै कसर छोड़ूं के? फिर मेरी कौन सी मान ले सै, दोनों मेरे सिर पर चढ़ जाए उल्टी। इन्हें जमा ए शर्म कोनी आवे, न्यू कोनी सोचे अक म्हारी सासू सै, बता, हैं, हिसाब तै बोलना चाहिए। और देख, दोनों भाई जितने प्रेम तै रह सैं, अन बहुआं बेरा ना के हो रहा सै। बहुआं का के हुआ था, दोनों भाइयां नै न्यारे करवा के छोड़ देंगी, किम्मे ना बिगड़े इनका, घर के दो टूक कर देंगी। मैं न्यू कहूँ सूं, दाऊं आराम तै सीर में रहण लाग रहे सैं, अर बंधी बुहारी सै, गाम में न्यू भी कह सैं, भाई चंद्रपाल के छोरे सैं ना, सपत्ते सैं, इब ताईं सीर में सैं। अर मैं तो न्यू सोचूं स्याणी, सारी उम्र सीर में रही जा, उस बरगे होडे कोनी। सारी उम्र की कहो, इनकी एक दिन पार ना पड़े, इब तो मन्ने इसा लाग्गे सै। अरे ये भाई तो कोनी लड़े, फिर ये बहू तो पार कोनी पड़न दे, ये बेरा कोनी के करके मानेंगी। चालै तो लुगाइयां की सै घर में, थमने बेरा ए सै। अरे चालै तो के सै, चालै तो तेरी चाली कदे, माणसां की भी चाल्या करे सै। फिर बात सै, जमाना बदल रह्या सै। फिर जमाना बदल गया तो संस्कार भी बदल गए के? अरे बदल रहे रे, इब तू कहण लाग री लड़े सै, अर तन्ने भी सिर पे चढ़े सै, ओळी छोळी बोले सै। तो के करूं, मैं तो चुपे हो जाऊं, क्या करें ने, सौ चुपे एक नै हरावे। और न्यू कहा, राड़ तै तो बाड़ भली, इब के करां? कोई ना, छोरां नै कहांगे और के करां? तो बतला लियो किमे, समझा दो, समझ जा तो, ये उन बंदड़ियां नै कह दे तो। एक बात बताऊं के, समझदार हो ना, वो तो को छोरां नै कहण की जरूरत पड़े ना, को सासू ससुरां नै कहण की जरूरत पड़े ना, आपे समझदार हो सैं। और रामफल के देख ले, हैं? तीन भाई सैं, रहण दे, दो तो सही रहे। दूसरा का नाम ना ले दिए, उनका आगे सुन लेंगी ना, तो न्यू कहेंगी, थमने तो दूसरे अच्छे लागे सैं। अरे दूसरे जो होंगी, वो बात तो कही जाएगी, बता। उन्हें इस बात तै कोई मतलब कोनी, वो ओड़ी बात कही जाएगी। अरे ओड़ी के सै? मैं तो घेर में जाके आऊँ, डांगर कटिया काट देंगे गाम में। जा आया, और मैं तुम्हारा रोटी खावांगे, इबे घेर में तावली आ जाइए। अरे विक्की, ओ भाई, विक्की राय। हाँ। भाई, मैं न्यू कहूँ, तू 2 दिन की छुट्टी करके और थोड़ा खेत का काम कर ले, और मन्ने 2-1000 रुपये दे दे, मैं दवाई ले आऊंगा रे। छुट्टी कर लूं और वो भी खेत का काम कर लूं मैं? अरे क्यों, के बात? किसी बात करण लाग रहा भाई? तन्ने न्यू बेरा है, 1 सेकंड में नहीं जाऊं ना ऑफिस में, ऊपर नीचे हो जा सब किमे। अरे मानूं हूँ, ऊपर नीचे हो जा, फिर बाबू कन काम बणना कोनी, और मेरी आसंग कोनी भाई। भाई आसंग कोनी ने, आराम कर ले अपना, ठीक सै। मेरे तै ना कह खेत खात की, मन्ने सौ काम सै ऑफिस में। उठै वे बालक बैठे ने, वे तनखा ले हैं, फ्री में कोनी बैठे वे, जो उन्हें छोड़ के मैं उरे खेत संभालूं अपने। अरे कोई एक इसा समझदार भी होगा जो काम ने संभाल लेगा। अर अपना काम तो इसा है भाई, जो खेती वाला, जो 2 दिन भी सूना रह गया ना, फिर किमे ना है। भाई ना है ना, तो मरे कोनी, उठे वे खेत रहेंगे और उठे तन्ने रहना है। मेरे तै ज्यादा बहस ना कर इस मुद्दा पे। अरे तो फिर 2-4 हजार रुपये तो दे दे, मैं दवाई तो ले आऊंगा। कितने दे दूं रुपये? मैं कोनी रुपये, तनखा दे के आया हूं मैं तो बालकां ने। अरे तू उन्हें तनखा दिया है, अरे मैं तो तेरा छोटा भाई हूँ, फिर मेरे खातर भी दे दे किमे थोड़े बहुत है। तो मन्ने के सपने आऊं भाई, इतने एकदम रुपये चाहिएंगे? पहले बताता तो मैं सोचता किमे। उठे 10 बालक लाग रहे हैं, 20-20, 25-25 हजार रुपये सैलरी ले, बता। अरे, तन्ने आज ताईं इसी बात ना करी, अक किमे सोचता। तो आज तक मेरे पर रह्या करते जब कोनी करी, इब कोनी जद तो नाटण लाग रहा हूँ, होते तो मन्ने शौक सै नाटण का। ठीक सै भाई। और उरे क्यों बैठा है दोपहर में? भीतर बैठ जा जाके, न्यू बेरा तबीयत खराब, फिर भी उरे गडण लाग रहा है। अरे कोनी, ठंड लागे है, आड़े बैठा मैं। ठीक सै भाई। ठीक सै, समझाया तो समझ में तो आओ कोनी थारे। ठीक सै भाई, खेती करणा तो सूं ए मैं, कोई ना। देख के पूरे दिन सिंगार राखै है। तो फिर के हो गया तो? तो तन्नै बेरा कोनी, जमींदार आदमी आपां। फिर जमींदार आदमी आं तो सिंगर भी ना सकती के मैं? गाम गली को के देखेगा? तो घर तै बाहर मन्नै जाणा कोन्या, सारा दिन घर का ही काम करूँ, घर तै घेर, घेर तै घर। तो फिर के हो गया? चुन्नी ओढ़ राखी, कपड़े पहर राखी, इसमें के कमी है? अच्छा है, कमी के नहीं दे, पगां टकणा दिखण लाग रहा है। तो फिर के हो गया तो? बावली बहू, बेटी नै पूरा नीचे तक कपड़ा पहरे करे, तेरे तो पूरा अड़ंगो दिखै नीचे। ठीक सै, आगे तै पहर लूँ तो। हाँ, तो आगे तै बढ़िया कपड़ा सिवा के ढंग का पहर लिए, मना पहरिए थे, जमींदार का सूट कोनी होया का कपड़ा। हाँ, ठीक है, तो और कुछ? और कुछ तो ठीक है, पण घर नै ढंग से रह लिया कर, अर लत्ता लुत्ता ना ढंग से पहर लिया कर दे। आपनै तो किमे ना बेरा, आपनै तो पिछली सोच रख राखी है आपनै तो बस। आपनै आवै के है, घर नै बड़ो जब्बे कलेश, जब्बे कलेश। तो मन्नै के घर में कलेश कर दिया? कोई बात नहीं, मन्नै आप तै प्यार तै कह तो दी, इब ढंग तै पहर लिया करूँगी कपड़े। हाँ, तो ढंग से कपड़े, रोटी राटी कर ली? हाँ, रोटी तो मैंने बना ली थी, आप खेत का करे है के सारा? खेत को मैं कर आया, खेत को काम कर दियो? हाँ, घेर का तो मैंने कर दिया था, लेकिन एक बार आप जा आइयो घेर में, वो भैंस नै बांध आइयो। फावड़े में बंध रही दिखै भैंस भी। हाँ। पाणी पुणी पिया के आई है, कन पिया? पाणी पुणी तो पिया आई थी मैं, गोबर गाबर पाथ आई थी, हाँ। लेकिन वो भैंस ना बंधी मेरे पै। ठीक है, बात तो मैं बांध आऊँ भैंस तो। रोटी घाल दे तू, रोटी राटी होगी तो। खेत में भी लेके जाओगे के? खेत में लेके जाऊँ, हाँ। अच्छा, खाओ भी और ले भी जाओगे? हाँ, तो देर होगी, तो शाम को मतलब लेट आऊँ घर नै। तो मैंने तो पूछी, आप तै प्यार तै ही पूछी है। तू आजकल मतलब बहुत ज्यादा सिर पर चढ़ रही है, बता। मतलब तेरा डिमांड पूरा हो लाग रही है, मतलब है, तू तो सिर पर चढ़ना स्टार्ट कर दियो ना। मैं न्यू कहूँ थी। हाँ। दो चार दिन म्हारे घर आ जाओ। तो बावली, घर मैं अकेलो हूँ, फिर ये बता। तो दो चार दिन की तो बात है, घूम आऊँ, कई दिन हो गए। दो दिन जाए, तीसरे दिन पाछी आणी चाहिए ना, शाम के टाइम। कम से कम चार दिन। तू रहने दे, एक काम कर फिर। 6-7 महीने हो गए मन्नै गई नै। जिद्दे 6-7 महीना, 20 साल की तेरी माँ बापू कन, जद मैं कन गई, तू आ जा घरां। फिर चार दिन ठीक है, चार दिन मन्नै छोड़ आइयो, फिर के बेरा मैं दो दिन में उल्टी आ जाऊँ। ठीक है, चार दिन फालतू नहीं रहोगे, बड़े जाके फोन बना के मेरी मम्मी कहती दो दिन और रह जा। फिर आज शाम नै छोड़ आओगे ना? कर लूँ पैकिंग? हाँ, कर लिया पैकिंग, शाम को छोड़ आवां। अर मैं न्यू कहूँ थी बाजार में चाल पड़ियो, शॉपिंग करा लियो। दे भाई, बात तो जो आगी ना तेरी, के काल परसों तेरा शॉपिंग कराई, और के शॉपिंग कराऊं तन्नै बता। तो इब घर ना जाऊँ। बेटा। हाँ। नू खाट में पड़ी पड़ी के ठीक हो सै? अरे डॉक्टर धोरै चाल, दिखा ले, दवाई पाणी ले किमे। बाबू, गई थी विक्की ताईं रुपया के। हाँ। वो न्यू कह, मन्नै उठै ऑफिस में टाबर काम कराउण ताईं दे दिए, तन्नै खैर 1 रुपया भी कोनी मेरे धोरै, न्यू कह वो तो। अरे। हाँ। रुपये तो घणे कमावै सै, तनख्वाह आई साल देण लाग रह्या महीने वो। हाँ, फिर उस पर रुपये कोनी। फिर के बताऊं तो, वो तो जमा ए नाट गया। फिर रुपये किन्ने तै ले आओ, छोरा तो दिखाणा पड़ेगा ना। माँ, किसी बात कर रही है? इसी तो अपणे घर में रुपये होए, तो ये दूसरां के क्यों मांगण जावांगे? और दूसरां मांगण जावांगे तो न्यू कह देंगे, अरे तेरा छोरा नौकरी लाग रह्या, तेरे पर रुपये कोनी। फिर न्यू बात तो सही है, न्यू कहा करै, नौकरी लाग रह्या तो आस करके दूसरा भी मांगण आ जा, और आपां मांगण जावांगे तो लोग तो न्यू कहेंगे। फिर थाम ए कह दो विक्की नै। मैं बात करूंगा। अरे छोरा बीमार पड़्या सै खाट में, कई दिन हो गए इसका, आराम में कोनी होंदा, और ना दवाई लेगा तो क्यां तै आराम होगा, घणा भला ही हो जाओ। फिर पड़्या पड़्या तो घणा ही होगा। माँ। हाँ। ना कहिए उसनै, ठीक है। क्यों? एक बार नाट गया वो, तो उस धोरै कोनी होंगे रुपये। नू नाटी पार पड़ै कोनी भाई। एक बात बता, अरे इतने रुपये भी कोनी उस पै, अक दवाई पाणी लियावां। स्याणा, रुपये तो पाओगे, फिर बात और किमे पाओगी। हाँ स्याणी, समझ गया मैं तेरी बात नै। बाबू। जरा तू बोल रहा है ना। किसी बात करण लाग रहे हो? के बात पाओगी? जिद कोनी उस धोरै रुपये, जो होंदे तो आज ताईं नाट्या था वो। और आज ताईं कोनी नाट्या, अपणी नाट गया। और बताऊं, वो कोनी नाट्या, वो है, उसका मैं और को बोल रहा सै। ना। ना क्या होती? इसी कोई बात ना है। ठीक। अरे, इसी बात ना है ना, तो नू कह चाल भाई, मेरे पास रुपये कोनी, फिर मेरी तो घणी जाण पिछाण सै, और घणे लेण देण करूँ सूं, दिखा ले और जाके ना, बता, तन्नै नू छोड़ दिया। कोई ना, मैं देखूंगा, किसे तै मिल जाए तो मैं जाऊंगा। हाँ, तू जागा। भाई की इसनै इतनी मेर आई जा सै, चाहे यो क्यां ए नाट जाओ, फिर इसका फिर भी न्यू विश्वास सै। तू जागा, रहण दे, तन्नै जाण की कोई जरूरत कोनी, स्याणा। थाम ए पूछ लियो उसनै, और वो ना दे ना, तो पीसे ल्याके छोरे नै दवाई दिवा ल्याओ, बस और इसे बतेरी होगी। मैं तो फिर पूछूंगा, और पूछूंगा के लेणे पड़ेंगे, नू छोरा बीमार थोड़ी देख्या जा सै। ना, ठीक है। क्यों? के बात है? ना कहिए ना। कहिए ना, वो देख की टाळ करे सै। नू ना करे, पाणी हो जाएगा ठीक। अरे क्यों ना कहिए, तेरा भाई सै, हैं? और भाई काम नहीं आओगा तो कौन काम आओगा, बता? बराबर की बांह होया करे भाई, ठीक सै, सोचनी तो उसे ने चाहिए थी, तू कितनी सोचण लाग रहा उसके बारे में। अरे उसने तो बिना कहे ले जाना चाहिए था, चल भाई, तन्ने दवाई दुआ के ल्याऊं, हो जाएगा ठीक। अर बेटा, माड़ा मन ना करे, मैं कहूंगा और दिखा के ले आऊंगा, वो जा किस तरह कोनी। देख, नू नहीं करया करे सै। रो ना। पहली बीमार घणा सै, और किमें हो जाएगा। यो ही। कोई बात कोनी, कर लियो तुम काम, है ना? आ जाऊंगा मैं यार, घर में हूँ मैं। ठीक है, ठीक है, वो गाड़ी तो वाली फिर आके मिल जाऊंगा। ओके। दे दिए होंगे रुपये, पड़ गई होगी कालजे में ठंडक। किस तै दे दिए? अशोक तै। कसूता काम भाई, बिना सोचे समझे रुक्के मारण लाग जा नुए। क्यां के रुपये दे दिए मन्ने? तो फिर वो दवाई कित तै ल्याया है? मन्ने के बेरा इस बात का? मेरे पे तो मांगे था, नाट ग्या मैं तो, कोन रुपये। मैं एक दिन नाट के देखूं, रोज कहंदे हाथ नू नू करे तो डबल धर दूं, 200 मांगा 500, 500 मांगा 1000। इब नू बता, बाहर तै ठा के ल्याया होगा, तो के, क्यां खातर? नू दिखाण खातर है अक बड्डा भाई तो इसकी किमे मदद ए कोनी करता। दोनों भळे अपनी स्यात सै, हकीकत है। अर इस घर में जाणा मैं नू कहूँ पार पड़े कोनी। मैं बताऊं तने, इब ले आया ना ठा के, तो इब ने बेरा पाट जाएगा। हाथ फैलांदे रपिये मिला करते ना, इब बाहर आले जब गाभे पाड़ेंगे ना, जब बेरा पाटेगा। बाहर आले गाभे कोनी पाड़े, बाहर आले तो बस बहाना चाहिए बोलण का, न्यू टोंट मारेंगे अक अच्छा खासा भाई का बिजनेस चाले है, और फिर भी 5 रुपये उस ते देंदा कोनी होगा, और ज्यां तो लोगां तै ठा ठा के ना अपना ले जाण लाग रहा है। बेशक हो, आणे तो इस घर में है मांगण, मैं घर में रहूंगा कोनी, देखूंगा किस पे मांगेंगे। और जब तेरे तै किमे कहे तो कह दिए, नू म्हारे तै पूछ के दिए थे। इसा मौका ही क्यों देवे, कोई आड़ै आके किमे कहवे? मैं नू कहूँ, अच्छा खासा अपना बिजनेस चल रहा है, सुथरी ढाल की परमात्मा ने कमाई दे रखी है, अभी किते और ढूंढ लेंगे, उड़ै रह लेंगे। और अपना खर्चा ही के है, हद मार की 5000, 10,000 है, सारे रुपये बचेंगे। और उरै, उरै महीना में 50,000 तै भी कोनी सरदी। और सबसे बड़ी बात या है ना, उसमें किमे आणी जाणी भी कोनी, वे सारे नुए लागे हैं। अरे छोटनी के गुण ना श्यान, काम काज का तो किमे हाथ लगावै कोनी, जबान इतनी एक गाड़ी चर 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 नू चाले है। कोई ना, हाँ। देखां किसका के चलाओगे जबान फिर। पसीने आओगे नीचे तो एड़ियां में, जब बेरा पाटेगा ही ना। ये तो वह बात सै, कह दिया कर ना, बाप का उसमें खावे हैं, तो ये भाई का उसमें खाण लाग रहे हैं। सारा सौदा आड़े छोड़ चालेंगे, अपने गाभा गाभा ले चालेंगे, भाड़ में जाण दे इनका सीर सार का जो भी है, पाछा अपना खेत खात बंटवा लेंगे। और सारा सब किमे आड़े छोड़ छाड़ के चाल पड़े, अभी अपना लियावांगे सामान, के बर्तन भांड्या में बता के धरया है। बात तो सही है स्याणी तेरी, होना तो पड़ेगा एक दिन अलग। बस। बात सै, गाम हंसाई हो बाद में, इससे बढ़िया अपने टाइम पे हो जावांगे, तो कम तै कम गाम वाले हंसे तो नहीं के। अरे बके है, वाणी तो वो पड़े हैं, महारानी के नू नहीं बेरा, बालक बुलक हो गया तो वो भी सारा पिन देखना पड़ेगा। Our new कह्या करे, दूध आला की तो लात भी खा ले, मूत आला की तो वा भी ना खाई जा। इनका बोली में तो रस है नहीं। अर ये न्यू सोचां कि सब किमे बड्डे कर दे, बड्डा ने पीट दो भाई कोल्हू में। कोई ना, करांगे मीटिंग आज, बिठावांगे आज। हाँ, कर लिए माँ तै बाबू तै बात, मैं तो यही कहूँ हूँ तने। माँ। हाँ। मैं न्यू थी, बनेगी के मेरे रुपये की बात? बेटी, इब्बे तो कित्ते बात ना बनी है। अर विक्की मन्ने मिल्या ना सै, उस ताईं कहूँ तो कि आए मत खाजा करने, थारे बेटे की तबीयत घणी खराब हो रही, थमने बेरा तो सही। बेटी, वो तो हमने दिखने लाग रहा पड़या खाट में, फिर करां के, म्हारे धोरै होण दे तो इतनी ढील थोड़ी करां, दिखाए ल्याऊं मेरे बेटे ने। अरे माँ, जे इसके किमे होगा तो कह जोगे ना रवांगे। ना बेटी, किमे कोनी हो, तू चिंता ना करे। इसे किते किते करके तेरे बाबू ने कही है, दिखा के तो ल्यावेगा। तो माँ कद दिखा के ल्याऊंगी? कै दिन हो गए इसने तड़पते ने, इब लग इलाज कोन चल रहा है इसका। के करां, हम तो बाट देखां थे, ले भाई ने दिखा ल्यावेगा। तो एक काम करो माँ, मेरे तो थोड़ी बहुत टूम पड़ी है, वे दे दो, उनने गिरवी धर दो, फिर ब्योंत हो जाएगा, अपने छुड़वा लेंगे माँ, इसका इलाज जरूरी है। ना बेटी, न्यू कह देंगे घर में नौकरी लाग रहा है, फिर भी टूम गिरवी धर दे हांडे है। तो माँ, वा नौकरी अपने किसी काम की कोनी, टूम की है वा। ना बेटी, न्यू कोन कहा करे, न्यू कहा करे, होए में तो सीरे होया करे सै, वो भी तो घर में ही सै। आए माँ, उस दिन खाद खातर रपिये मांगा था, उससे भी इतना रोला कर दिया था उस मनीता ने, तने बेरा कोनी के, और वो भी उनका मनमाने माई चोर बढ़ रहा सै, कोनी अपना काम के वे। कोई बात नहीं, न्यू कहा करे, आदमी ने बिचासी बेरा पाट्या करे सै, तो ना कहांगे ना। कै बे बिचासोगी, न्यू तो बताओ मने। के करूं, मेरा तो फिर भी पेटा ना भरे, वो भी जाम राख्या सै। न्यू सोचूं भाई भाई दूसरे, न्यू कहा करे अलग कोनी हो एक दूसरे ते, बस यही चाहूं मैं तो। तो माँ किते तै भी जुगाड़ कर, कर ले, अर ना मेरी टूम गिरवी धर। कोई बात ना, मैं तेरे बाबू ने कहूंगी, दिखां किन्ने जाया होगा, ठीक है? पाछे नू है, टूम तो बेटी आधी रात का गहना हो है, फिर देखांगे ले। ठीक बस, सै। नू भूंडा मुंह ना करे, भगवान तै प्रार्थना कर, ठीक हो जाए बस तावळा सो। ठीक। देख ले लक्की, किमे भी खाण का नाम ना लेंदा। बिस्कुट लेके आई थी, वे नु के नु धरे हैं, ना चाह पींदा, ना पाणी की घूंट लेंदा, किस तरह काम चलेगा? दवाई भी तो जब ए असर करेंगी, जब पेट में किमे गेरेगा। भाई, खा पी लिया कर किमे। अरे जित भीतरला किमे ना मांगे, तो के भीतरला तो तेरा कोनी मांगे है, पर म्हारे खातर तो खा ले। और ये खाली पेट दवाई लेगा ना भाई, फिर ये भी सिधेगी पाछे। और कोई बीमारी और बन जाएगी शरीर में, पहले ए ना बेरा पट रहा के हो रहा सै। अरे के बेरा पटे था, वो डॉक्टर ने कहा था टेस्ट करवा ले, फिर रुपया कोन धोरे। माँ ने कही है, किते तो रुपया का जुगाड़ करांगे, विक्की तै पूछेगी, हो जाएगा रुपया का जुगाड़, फिर टेस्ट भी हो जाएंगे, पर इतना तो किमे खा ले, खिचड़ी बना दूं? ना, रहने दे। देख जूस ले। ल्याऊंगे भाई अड्डे पर। अरे भाई, किसी बात करे तू, जूस ल्याओगा? अरे तू माँ ने क्यों कहती रुपया की? तो और किसने कहूँ मैं? उन तो नू भी कह दी थी, मेरी टूम सै माँ, उन्ने गिरवी धर दे, इसका इलाज होना जरूरी सै, टूम तो फेर बन जाएंगी। और जे इसका किमे हो गया ना लक्की, हम तो क्याहे जोगे कोन रवांगे, मारे जावांगे जीते जी। या बात तो सही कहे भाभी। बावली बात नहीं करया करें। बावली बात भी मैं ही करूँ सूं। ओड बीमारी ना है, अक तू टूम गिरवी धरेगी। एक बुखार ए तो होया था। आजकल वायरल चल रहा है, बुखारा का बेरा ना पड़ता। तू भी करना है, डॉक्टर बन जाए। तो भाई, तै भी इस तरह की बात करण लग रहा, दिखा के क्यां तै कोनी आंदा भाई? विक्की भाई तै बात कर ले, विक्की भाई तो खूब कमावै है। अरे विक्की ताई कही थी, न्यू बोल्या भाई दो चार दिन लागेंगे, इब रुपये सै कोनी। क्यों भाई, विक्की भाई आले कित जावै है, कमाण लग रहा वो, घर खर्चा तो तू चलावै है, और फिर भी ना है ना, तो किते तै ठा लियो रुपये, इलाज तो करवाना ही पड़ेगा। ठीक सै भाई, कहूंगा बाबू तै। मैं ना दलिया बना के ल्याऊं और चुपचाला खा लिए, इतना तो बतला। ये काम की खबात करे, को दलिया भावै ने। तो भाई खाना तो पड़ेगा, नहीं क्यां के सहारे जीवेगा? अरे, जी रहा सूं। ठीक सै लक्की जी, टाइम पास हो। बिस्कुट खा ले इतने तै। खा लूंगा। तेरे खातर बनवा दूं के चाह? ना, ना, ना भाई, मैं तो बस जाऊं घर। ठीक सै लक्की। तो देख सकता हूँ, भाभी बना ल्यावै, खा लिए। ठीक सै। बात के बताऊं बाबू, मैं घर नै एक रुपया देंदा नहीं, किमे करणा धरणा मन्नै सै नहीं, तो फिर उरै रह के फायदा के है मेरा? मैं बाहर रहूं चाहे घर नै रहूं। अरे बेटा, वा बात तो ठीक सै, फिर देख तेरा भाई बीमार रहा है, सीरियस हो रहा है यो, और इसने छोड़ के इस हालत में जाएगा के तू? या ही तो बात सै बाबू, मेरा भाई सीरियस हो रहा है और मेरे पै रपिये कोनी, उसके ऊपर मन्नै बालकां की भी सुननी पड़ रही है। अरे कोई बात कोनी, रपिये तो भाई उधारे सुधारे ठा ल्या, हैं, फिर हो जाएंगे रपिये तो। बाबू, मैं ऐसा मौका ही कोनी दूं कि उधारे सुधारे ठाणे पड़े और मन्नै वो सुननी पड़े। अरे वो भी थम कै सको हो, इसका कहण का कोई अधिकार कोनी। या छोटी है तो छोटी की ढाल रहवै। जिस घर में बड्डा की ना चालती हो ना, छोटे सिर पर चढ़न लाग जा, उठै रहने का कोई फायदा कोनी। इससे बढ़िया लिकड़ जाओ, कम से कम इज्जत तो बनी रहेगी। ठीक सै जी, मेरे पै गलती होगी, घर छोड़ कर ना जाओ, इलाज हम खुद करवा लेंगे। हाँ देख, मार दिया ना फिर टोंट, इलाज हम खुद करा लेंगे। अरे बेटा। मतलब मेरा क्या है, आदमी का लात मार दो और फिर बोल दो गलती होगी। चाल स्याणी नहीं, फालतू की मौत। कोई बात कोनी, बालक सै। अरे बेटा, घर छोड़ के ना जा। बेटा। माँ, देख। यो काम तो एक ना एक दिन होना ही था, आज बहाना मिल गया। बहाना के, कोई रिश्तियां की अहमियत कोन रही। अरे पहली भाई भाई खातर जान देण नै तैयार होया करता, हैं, और आज कोई परवाह कोनी, अब मरो चाहे जीवो। यो सतयुग कोनी, कलयुग सै, और कलयुग में इसे रिश्ते बन रहे सै। माँ, चल मेरी टूम गिरवी धर के आवांगे, किमे रपिये मिलेंगे, इनके टेस्ट करवा लेंगे। चल। ठीक सै बेटी। और किमे इलाज तो कोनी। ना, छोड़। राम राम जी। या स्टोरी थमने देख ली भाई, और किसी क लागी हमने बताइयो जरूर कमेंट करके है। लाइक कर दिया करो चैनल ने, शेयर, सब्सक्राइबर जो भी हुआ है सारे गदागद कर दिया करो, सपोर्ट करो, क्योंकि देखो, कलाकार मेहनत करण के हो हैं, बाकी सफलता तो थम ले जा सको, क्योंकि पब्लिक जनता जनार्दन होती है। तो भाई पब्लिक का हाथ में है, ढेर सारा प्यार दिया करो। सवेरे घर छोड़ के आवां, शाम ने जावां हां, बाकी स्टोरी बताइयो जरूर भाई, कोई कमी समी रही हो तो हाथ जोड़ के माफी चाहवां हां। और एक छोटी सी और कह दें भाई, कलयुग में है ना रिश्ते की कोई अहमियत कोनी रही, तो भाईचारे की अहमियत कदर करो टाइम रहते। दूसरी बात, अगर जब भाई भाई का कोई मैटर चाल रहा है तो आजकल लुगाई घणी बोल पड़े हैं बीच में, तो लुगाइयां का मैटर नहीं होना चाहिए, क्योंकि जहां दो लुगाई कूदी नी, उड़ै सारा काम खराब होया नी, फिर वा उसके कान भरेगी और वा उसके भरेगी। तो जो मन्ने करैक्टर निभाया है या इसने निभाया है मधु ने, तो भाई ऐसा काम ना करो, अपनी फैमिली का ख्याल रखो। बाकी जय हरियाणा, जय भारत।